अगर आप भी चाहते हैं प्रेमी फिल्म से हिट का ऑडियो वीडियो आप तक पहुंचे तो हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को दबाना ना भूलें। बोला बोला बाबा बैजनाथ की। मिक्स बाय सनी नितेश। के हमके उजाला देवघर कबो ना हमरा ले जाला। ये सखी सुना ना, हर साल कही के हमके उजाला देवघर कबो ना हमरा ले जाला। कैसे जाइबो हम देवा घर अकेला ये सखी, हाँ अकेला ये सखी। इनके लाइनी कबर लगाई फुलवान की घर में हम बाटे पड़ल ये सखी। किनके लाइनी कबर लगाई फुलवान की घर में हम बाटे पड़ल ये सखी। गोस्वामी डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो। देखावल सबे सपना कैले बाऊ है बेकार हो। राजा जी के आदतिया बाटे सखी रे बेकार हो। ये सखी हाँ, देखावल सबे नु सपना कैले बाऊ है बेकार हो। राजा जी के आदतिया बाटे सखी रे बेकार हो। कैसे कही पड़ल बाटे का झमेला ये सखी, हाँ झमेला ये सखी। किनके लाइनी कबर लगाई फुलवान की घर में हम बाटे पड़ल ये सखी। किनके लाइनी कबर लगाई फुलवान की घर में हम बाटे पड़ल ये सखी। मिक्स बाय सनी नितेश। विपुल बेदर्दी देवरा बाटे नहीं है सखी। आमाजी बाटे बुढ़िया हमरा संगे नहीं सखी। ये सखी सुनना बिकी सुजीता ये सखी। राजू नहीं बाटे घरे आमाजी बाटे बुढ़िया हमरा संगे नहीं सखी। कैसे जलवा चढ़ी हम तो सोचिला ये सखी, हाँ सोचिला ये सखी। किनके लाइनी कबर लगाई फुलवान की घर में हम बाटे पड़ल ये सखी। किनके लाइनी कबर लगाई फुलवान की घर में हम बाटे पड़ल ये सखी।